जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 1 बज गे हवय अउ हमन आज जाथन तखतपुर, है ना, थोड़ा बहुत कुछ कहीं काम हवय त जात हन तखतपुर अउ जाके फिर दिखाबो कहाँ कहाँ जाथन। ये क्या है? पानी, पानी, पानी। ते मोर बर पानी लेके आए हवय। पिया मत, पूरा उलास दे रहे से मुंह में। और आप क्या पकड़ के लेके गए थे? अभी, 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 अभी। मुझे समझ में नहीं आ रहा था। पानी, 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 पानी। संगवारी हो, हमन आ गेन घर जस्ट अभी, अउ मैं ह एक भी ब्लॉगिंग नहीं करे हव। घर में स्टार्ट करे हव। ये मोर ऊपर छींच तो सकन पानी। चिंटू के ऊपर मत छींचबे, ओला नहा देबे। कहाँ गे अम्मा? चलो, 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 आ गए घर। अउ का कर लिए हन, मैं आप मन ला दिखात हव। तो थ्रेडिंग करा हवन। अउ का कर लिए हन, तेला दिखात हव। तो सबसे पहले तो दे पाउंस के मॉइस्चराइजर दीदी लिए हवय एला, लाइट मॉइस्चराइजर। अउ मैं का कर लिए हव बतात हव, मैं हा ये साड़ी के ना अस्तर लिए बर गए हव। हाथ ला बोर दीजिए। तब ये रस्सी पीछे में बांधे बर अउ अस्तर दो ठो। धागा। संगवारी हो, अभी शाम के 6 बज के 38 मिनट हो गए हवय। अउ आज मोर किचन से छुट्टी हो गए हवय। आज किचन में कौन कौन है, मैं दिखात हव। टंडड़ा। ते मन का का बनाथे दोनों जन मिल के? कंपटीशन संगवारी हो, ये अपन पसंद के सब्जी बनाथे, मैं अपन पसंद के सब्जी बनात हव। अब देखथन। काहे कि देख, अउ तोर पसंद, तोर पसंद है, वो पसंद है। हाँ। एक है, नो है। लेकिन ज्यादा पसंद ना दीदी वाले करही, काबर के चिकन ह तो मिल जाथे खाए बर बार बार, अउ मछली ह, ये वाले ह छोटे छोटे ह, ये बहुत कम मिलथे ना। सरांगी मछली है। तो ये बहुत कम मिलथे, एखर लिए एला सब ज्यादा पसंद करही। तेती बा दोनों लाइक भाई बहन। करहा संगवारी हो, हाँ, सपोर्ट करिहा। दोनों झन माते इस वीडियो में 1 मिलियन लाइक होना चाहिए। चिंटू, चिंटू इसने करिस ना गुल्लक वाले में। तो मैं बैक कैमरा से संगवारी हो, आप मन के प्यार मोहब्बत इसके पान बने रहे, तेरे है बहुत। बैक कैमरा दिखाते। तो एती बर दे लजीज चिकन, अउ एती बर में खट्टा वाला से मछली। अब बोला थोड़ा बनाए देवा संगवारी हो, इत्मीनान से। अब मोर बर मसाला निकाल। अकेला बना ए दे मैं, एवरेस्ट और उसके। अकेला बना दे ताकि ओकर रेसिपी निकाल लेना। देख सके। निकाल। अरे सामने से मैं निकाल। ले, ले, निकाल। अरे खोल ले ढक्कन। निकाल। ए देख। बना के देबे तब ले दे। ए, त हम बनाथन त। हम तो नहीं बुलाना, तो तेल निकाल दे। ठीक है। नहीं तो हूँ। हमन लेहे ला आथे। तो संगवारी हो, आप मन ह दे डब्बा के, ए डब्बा के कमेंट करत रहा, कैसे गंदा हे, मैं धोवा नहीं काट सके के। ते मा तेल वेल कुछ नहीं है, और मैं ला कब ले फेंकूं, फेंकूं के केला मैं हा भुला जाता फेंके बर। और अभी हमर तेल ह फिलहाल ए वाले डब्बा में दे, जब डालत रहे ना तो अम्मा हेला मांजे वांजे रहिस हवय, साफ दिखत रहिस, अभी नहीं डालत हन ना। और का होइस हे के एमे ना पूरा देखा, देख सकत है जाली पूरा कचरा लगे, काबर के जब पानी गिरिस ना, तेकर छिपारिस त ए डहर पड़िस हे सीधा। अब ए मेर रखा रहिस हवय, तेमा पूरा पानी घुस गे रहिस हे ना, पानी कचरा मन पड़ गे रहिस हे, पानी पड़ गे रहिस हे, तेखर ए कचरा मन ह पूरा, त एहा पूरा इसने गंदा हो गे हे, अउ तेल वाले इसे गंदा हो जाथे। एला फेंकबो, एला नहीं रखन अभी फिलहाल। तेल ह ओ वाले में हे, अउ एती बर टीपा में हे, टीपा में हे तेला एमा ढाले हवन। धो भी सकत हन जी, धो लेबो। हाँ, धो भी सकत हन ओला, काबर के वो थोड़ा छोटे हे त, हाँ ना, लेकिन अभी ओला यूज नहीं करत हवन। एती एदे मैं सिलबट्टा में पीसे हव एला, है ना जी? चला फिर भात बनाबो बाद में। लहसुन डाले हे। टेस्टी रहिथे कि खेली है। खा के देखबो, आज एक ठन ला लेके आऊँ मैं। मैं लेकिन कभू नहीं खाए लहसुन सब्जी। लहसुन दबाहा ना तो पूरा ओखर जे रहिथे अंदर के मटेरियल के नीचे बाहर। अइसने कच्चा खाना चाहिए कहिथे लहसुन ला, लेकिन बहुत ज्यादा ओमा रहिथे। हर चीज में फायदा है। उमर बढ़थे कहिथे। मैं मोबाइल में देखे रहे। मैं पेपर में देखे रहे हूँ दिन। पेपर में या मोबाइल में देखे? पेपर में देखे रहे। क्या गाना गा रहे थे? मैं सब सुन रही थी। हाँ, हाँ। क्या गाना गा रहे थे? हाँ, गाना का नाम बताओ। क्या क्या गाना गा रहे थे ना? अभी मैं वहाँ बैठी थी तो सुन रही थी। वहाँ सो ना, यहाँ हवा नहीं आ रहा है, वहाँ ज़्यादा हवा आएगा। त एला दे दिए पापा मोबाइल, है ना? ये कब से ढूंढत रहिस हे, बाबूजी कहाँ है, मोबाइल देंगे करके। फिर बंद कर डरिस, फिर खोल डरथे लॉक वॉक सब ले। सब जानथे, सब जानथे, है ना चिंटू? देखा कैसे खोलत हे। वाह। बन गे तुहर सब्जी मन? बनत हे। मसाला एकदम हवय, दीदी के ह डबकत हे, डबकने वाला हे, डबक गे। त ऐसे ऐसे स्पेशल स्पेशल सब्जी बनत हे के एला खाओ, के एला खाओ, ऐसे हो जावत हे, है ना? एक ठो ला नहीं खाहूँ त पछताए कस हो जाही, तैसे हो गए, है ना? हमन कुकरी खाबो, मछरी ला। हमन दुनों खाबो भाई। हम वो चिकन बस ला खाबो, हम मछरी नहीं खाबो। खा लेबे, का पर सीख लेबे। कैसे? एक समय में ना, कहानी किसम बतावय सियान मन, के वो रांधे रहे उसने कुकरी साग। त खा ले ऐसे कहे, त नहीं, बिहनिया खाहूँ ऐसे कहे। बिहनिया खाओ, वो नहीं खाओ कहे का वो? नहीं, भाई, अभी नहीं खाओ, बिहनिया खाहूँ ऐसे कहे। त ओकर बांटा साग ल कढ़िया में सुघर तोड़ डाल दिन, वो खा के अपन अपन सुती। त सुते रहे त ओकर लालच लगे रहे, जीभ ह निकल के कढ़िया के साग में, कढ़िया में घुसर गए और ढक्कन ह खबक गए। अब वो, ओला देखिन त नहीं उठत, नहीं उठत, उठाइन त, "ए, मर गे, मर गे," कहिके वो छेना हांका उनका सब पर आगे ओला बोल के ले गए मुक्ति धाम। वहाँ सब चीज रचाए ऊपर ले, हाँ, सुताए के पारी, यही ने आगे हिलाए के पारी। तब पानी, भात, साग बाँचे रथे, तेला लेके जब ओती बर लग देवा, ऐसे कि कथे सियान मन, तैसने वो उलदे बर लेगिन ना, त कढ़िया ढक्कन ला निकाली, त उलदे बर साग ला बाहिर में, त ओकर जीव ह जाके ओकर थाक में समा गे। त वो उठ के बैठ गे वहाँ। जी गए। जी। त ये जियत भूत बन गे, ऐसे के क्या मन डरावे। त झन भागा, उसने बात नो है, मोर जीव ह मैं कढ़ैया में चल दे, ऐसे के बताई चल। जीव लगे रही, हाँ। तो एक चीज ला खा लेना चाहिए। हाँ, एक समय के बात अउ रहिस हे, एक झन पड़ोसिन डोकरी ह कुबरी रहे, त ओला लइका सियान सब हाँसय चिढ़ावय, कुबरी कुबरी कहिके, त सियान मन के लही सुन के लइका मन सीखथे। त वो बिचारी ह चिढ़ाय ओकर बर, लइका मन बर मारे बर दौड़ावय, डंडा धरे धरे निरे निरे निकले, रेंगय। त उसने जात रहे गारी देवत देवत, त नारद मुनि ह भगवान आके, त ओला कहत हे, त जेन मांग तेन मैं कहूँ, तोला सोझिया दूँ, तोर कुबर ह ठीक हो जाही। अइसने कहिके, त मैं कुछ नहीं मांगा, अइसने कुबर निकले, त अइसने जतका मोला चिढ़ाथे, तेकरो निकाल दे, अइसे कही। त वो सोच में पड़ गई, मैं तोला ठीक कर दूँ, सोन चांदी धन दौलत सब मांग करथों, त मैं कुछ नहीं मांगा, जेन ह मोला चिढ़ाथे, तेकरे ला उसने कर दे, अइसे कहिके कथे, अइसे कहिके। त हाँसे बिजराए वाले बात नोहे बेटी बेटा हो, वो तो रंग रूप ह भगवान के देन हे, अच्छा बुरा हे। त कोनो करिया हे, कोनो गोरिया हे, त कोनो कनवा हे, खोरवा हे, ये हाँसे के बात नोहे। कई झन हाँसबे त अइसने हो हाँ, जाथे। वो नहीं हाँसना चाहिए। वो भगवान ह बनाए, कोनो ल करिया माटी में बनाए त करिया हे, कोनो ल गोरिया माटी में बनाए त गोरिया हे जी। अउ ये हमर गाँव के बात हे, सही बात हे, कहिथे संगवारी, हम तो नहीं देखे हैं। एक झन लइका ह ओ पारा के हाँ। मर गे रहिस हे, तेन ह जिंदा हो गए कहिथे। अब मैं ओकर मेर गोठियाए घलक रहे, यही हरे के बताइस ना, त मैं गोठियाए रहे, पूछे तो, अउ ओ समय ओहर ना छोटेच रहिस हे, पता नहीं ओकर चेत सुरता रहिस होही कि नहीं, अउ देखे हंव भगवान ला। हाँ तो। बहुत झन दाई वाई मन ह भी बताथे। ये सही बात हे, हमरे गाँव के बात हे, एक झन लड़की हे ओह, अउ ओह ओ समय छोटे रहिस।